राम राम सा, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने ब्राह्मण देवता और नाई जी रे गंगा जी रे मार्ग री बातों में वापसी रे 16वें पड़ाव री बात सुणावों। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और चैनल माथे आप पहली बार पधारे हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। तो ब्राह्मण देवता जिण समय रे मो गंगा जी रवाने होया नी, उण टाइम में नाई जी कौल किया कि मैं थाने समय समय माथे ठाये ठाये री बात सुणाऊं। तो वे कौल कियोड़ा गंगा जी पूगों जेड़ तक। अरे। गंगा जी पूगा जेड़ तक तो बातों हुणाई ही। अरे। पर पासा गंगा जी हूँ आपरे नगरी में रवाना होया तो ही वे बातों ही हुणावता। अरे। अब जिण समय में 16वें पड़ाव एक नगरी हूँ बारे रात रुकिया है। उण टाइम रे मो कई वे। अरे। ब्राह्मण देवता नाई जी ने के, नाई जी, थे जाओ बाजार जको सामान लेन आओ। अब नाई जी ले रुपया आपरे जको सामान लेवण ने जावे। अरे। अब वे सामान लेवण ने गया न आपरो घोड़ा रे वास्ते पावरो ले लियो। आपरे वास्ते जको जो भी सामग्री सईजे वा सामग्री ले ली। अरे। और ले परान उठूं जको रवाने होण ढूका न मन रे मो विचार आयो। अरे। आज आपे कोई असुंभो नी देख्यो। एड़ो कोई आपे असुंभो परो देखों नी, तो आपे जान ब्राह्मण देवता ने पूछों ने आपणे पूरी बात सुणा दे। बात हुणाई। अठी अठी जो वे ज्यूं नगरी हूँ बारले पाए नाई जी निकले यान, हमें एक कोई जोन आवे। अबे। अब देखो, बारात है, जोन आवे, उणे मो वींद तो वे ही है। अबे। पर उण जोन रे मो वींद नी हो। अरे। खाली एक बींदणी। बींदणी। अब नाई जी आपरे जको गाल रे माथे यूं हाथ दे ऊभा रिया। अबे। जोनों घणी देखी। बींद परणावण ही घणे गया, बींदों ने परणान मिले ही घणे गया। अरे। पर ऐड़ी जोन मैं पहली बार देखी। अबे। उणे मो कई रहस्य हो, उणे मो बींदणी तो ही, पर उणे हाथे बींद नी हो। बींद कोनी। अब आ बिना बींद वा बींदणी कीकर लेन आया, वा किणे हाथे फेरा खादा, कीकर परणाई उणे। अबे। नाई जी मन में विचार करता, कहे, "अरे अब कित्ती जेज करो, हम घरे करो जाई, कीकर बधाई, वो तो हम देखो तो मोड़ो हो जाई।" अबे। पर आपे हालो जको ब्राह्मण देवता ने पूछो। बात पूछो। अन वे आपने सही सही जवाब दे दे। दे दे। अब देखो, उठूं नाई जी दौड़ता दौड़ता सीधा है जको ब्राह्मण देवता कने आया। अरे। एन घोड़ों ने दोणो दे दियो। एन आपरे जको खीचड़ी वगैरह कई बणा, दोनों ही भेळू कर लियो। कर लियो। अब वे दोनों भेळू बीजो कर आपरे जको एक ठिकाणे जान, बिस्तरों में जान बैठा। अबे। बैठो बैठो नाई जी ब्राह्मण देवता ने पूछ्यो, महाराज, मैं जको बींद परणावण वास्ते भेळो ही घणो गयो। अरे। एन कई जोनों आई तो परणाया, उठे मैं ऊभो रियो, मैं ब्याव घणा ही देख्या। वे। आज जको ब्याव देख्यो मैं बहुत बड़ो अनोखो ब्याव देख्यो। और कह्यो, नाई जी, अनोखो ब्याव केड़ो? आज कोई बिना बैठे बींदणी लेन आया। अरे। एनी उण जोन रे हाथे बींद तो कोनी, बींदणी ही। और ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, बा जोन कोई पासी जावती वेला या पछे ले ओणो करने आया वेला? हाँ, हाँ, ओणो करने को आया। अबे। अरे ओणो करने आया वे तो बे पीरिया आया वे तो बा घूंघटो क्यों काढ़े? अबे। उणे घूंघट निकालड़ो ने बा पालकी रे में बैठी ही तो बा बींदणी, पर वो बींद हाथे को। अरे। और मैं होले होले मिनखों कनूं बात ही हुणी। अबे। के अरे राजकुमार कौटा कठी नी गया, राजकुमार कठी नी गया। अबे राजकुमार कौटा कठी नी गया, पण बे बींदणी तो परणाई किणे हाथे, बे लाया कीकर, आ बात मने समझ में नी आई। अबे। ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, अण बात रो बहुत बड़ो रहस्य है। आप इण बात ने पूरी सुणो, जणो आपने ठा पड़ेगी बिना बींद बींदणी आई कीकर। अबे। नाई जी कहे, करो पछे, मैं तो लालायित हूँ बात हुणने वास्ते। ते बात हुणाओ जणो जार मने जीव में नेसो होई। नेसो होई। चलो, ब्राह्मण देवता नाई जी ने बात हुणावणी शुरू करी, कह्यो, नाई जी, अठे ही इन देखो, आपे रात रुक्या हो नी। अठे आ नगरी है, जिण नगरी रो नाम है भानगढ़। अण भानगढ़ रा राजा भद्रसेन है। अरे। राजा भद्रसेन रे एक ही राजकुमार हा, जको रो नाम हो कमलसेन। अब राजा बहुत बड़ा पराक्रमी राजा हा। अरे। एक राजकुमार हा, राजा मन में विचार देख्यो भई राजकुमार रो हगपण एक ऐसी जगह करो, एन गवाड़ी रो घर वे, अच्छो ठिकाणो वे, एन आपणे अठे बिना दीवे ही सोंदणो कर दे। अरे। एड़ी लड़की देखो ढूंढ। जिण समय रे में देखो राजकुमार कमलसेन बड़ा हो जावे। राजकुमार कमलसेन बड़ा वे, उण टेम रे मो कई वे कि राजा भद्रसेन आपरे एक राजपुरोहित ने कह्यो। अरे। कह्यो, पुरोहित जी, अब आपने मैं एक बहुत ही बड़ो कार्य भळाऊं। अब हगपण करणो कोई नैनो काम थोड़ी है। अरे। एक दो जणों रे बीच रे मो बहुत पूरी जिंदगी रहवण रो काम है। अरे। यानी बोरो एक ब्याव शादी हुई, बोरी जिंदगी भेळा गुजारणी पड़ी बोने। इण वास्ते हगपण करणो कोई छोटो काम नहीं है। हगपण करणो कोई भळा दे तो हमेशा वोरे जको वोने कह नहीं कि किण में धोखो नहीं करणो, बढ़िया काम करणो। अबे जको पुरोहित जी ने कह्यो, पुरोहित जी थे जाओ जको राजकुमार कमलसेन रे वास्ते इण योग्य जिण प्रकार राजकुमार री आदत है वो तो आपने सब पतो ही। अरे। उण हिसाब हूँ लड़की देखने आप हगपण करना हो। तो पुरोहित जी उठूं रवाने होया, आपरे खर्चा पाणी ले लिया। एन राजा रे कने उठूं रवाने वे गया। हाँ। एन बेवतो, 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 बेवतो आपे जको बहुत दूर कोनी गया परा। अरे। अब देखो, अड़ने जको एक समय री बात है, वे पुरोहित जी राजा भद्रसेन री नगरी में रवाना है भानगढ़। अबे। वे एक कोई धर्मशाला रे में जान बैठा, फुंकारो खावता। भाई, पैदल बेवता बेवता आया हो, काया भी हुआ हो, तो थोड़ी जी जठे आराम कर लो, बैठ जाओ, फुंकारो खा लो। वे बैठा आपरे आराम करे। उणी टेम रे में एक भळे कोई राजपुरोहित जी आया। अबे। पुरोहित जी आया जको बे उठे आ बैठा, रामा सामा कीना, आपस में हमासार पूछे। अबे। जद तक बोरे कोई हगपण री बातों नहीं हुई कि भाई मैं एक राजा भद्रसेन राजकुमार कमलसेन रो हगपण करने जाऊँ ना, आप के काम जाओ, आप कौन हो, इयो कहीं नहीं पूछ्यो। आप कौन हो कि मैं राजा रो राजपुरोहित हूँ, थे कौन हो कि मैं ही राजा रो राजपुरोहित हूँ। अबे। तो वह ठीक है, कहीं को। बे आपरे बैठा, मिनख देखो, कोई भी प्लॉट खरीदे ना आजकल, तो वे हुगन बिसारे। हुगन केड़ो बिसारे? आप है जको कई चीज है, गा लेवणे जावे तो हुगन बिसारे, बे गा है जको संगासणी सहीजे, यानी पोटो नहीं करणो सहीजे। अबे। प्लॉट लेवणे जावे, उठे कई रोटियों मेले जको बा सुबह तक रोटी हाबती हाथ आ जावे, तो वने हुगन कई, कोई हाकरा माने के भाई हुगन बढ़िया होया। हाँ। बा रोटी उठूं गायब हो जावे, तो बे हुगन मोळा मोले, मतलब कई प्रकार रा हुगन मिनख उठे बिसारिया करे। हाँ। अबे जको बे राजा भद्रसेन रा जका राजपुरोहित आवे, बोला बोला बैठा, बे जको धर्मशाला में दोनों ही रोटियों जीमी। अबे। रोटियों परी जीन बे कहूँ पत्ता है नी झाड़कों रा। अबे। पत्तों री बे प्लेटों बणी उठी। उण प्लेटों में दोनों रोटी जीमी, रोटी जीमन बे प्लेटों यूं फेंकी। अबे। दोनों यूं फेंकी जको सेटी गई। पण दोनों प्लेटों एक बीजी प्लेट रे जको माथे पड़ी। हाँ। प्लेट रे मो प्लेट पड़ गई। जणो राजा भद्रसेन रे मेलोड़ा राजपुरोहित जी हा, वो कह्यो रे आप जाओ ही दूर, आप कई काम जाओ मने आ को। जणो होमला राजपुरोहित जी हा जको वो कह्यो कि मैं तो मारे राजा है, राजा री एक राजकुमारी है, जको रो हगपण करने वास्ते जाऊं। अब वे राजा भद्रसेन रा जका पुरोहित जी वो कह्यो रे मैं ही जाऊं तो हगपण करने वास्ते। मारे राजा है भानगढ़ राजा भद्रसेन, जको रे राजकुमार कमलसेन है, जको रो हगपण करने वास्ते मैं जाऊं। अरे। अच्छा, हगपण करने वास्ते जाओ। तो पछे मैं लड़की रो हगपण करने जाऊं, थे लड़के रो हगपण करने जाओ। लड़की रे मो तो अनेक गुण है, उन्हें कोई नहीं कह सके कि लड़की रे मो गुण नहीं है। अब लड़की रे में गुण बढ़िया है, लड़के रे में गुण तो बढ़िया है। अबे। एन आपे जको हगपण तय कर दो, हुगन किता बढ़िया होया, देखो तो खरी। वाह, जको प्लेट रे माथे प्लेट पड़ी है नी, आपे दोनों एक ही काम आया हो हगपण करने वास्ते। एन प्लेट रे माथे प्लेट पड़ी, मतलब ओ एक दोनों री आपस रे में बहुत बड़ो प्रेम रही। अच्छो है जको प्रेम रही, एन ओ है जको आपे हगपण तय कर दो। उण टाइम में वो हगपण तय करणी बात करी, अठीने जको राजपुरोहित जी विचार करण ढूका। राजपुरोहित जी विचार करण ढूका जणो जिण राजकुमारी रे हगपण करने आया ने वे राजपुरोहित जी पूछे बीजोड़ां ने, आप विचार किण बात रो करो? हाँ। के हुगन बढ़िया होया, हगपण ही हो जाई, पर मैं एक बात रो विचार करूं, बा बात मैं मन में नी राखणी चाहूं, मैं आपने कह दूं। और पछे आपरे जचे तो हगपण करणो, नी तो थारे नी जचे नी करणो। तो बात बताओ। कहो म्हारे राजा भद्रसेन है नी, एक समय री बात है, बांरे संतान कोई ही कोनी। अरे। बे निसंतान हा। निसंतान हा जणो अठी अठी कई वैदियों ने बुलाया ने पूछ्या, कोई है जको बात बक में आई नी। एक बार एक महात्मा कने गया। अबे। एक बार एक महात्मा कने जान महात्मा रे शरणों में गया। राजा ने उदास देख्या जणो महात्मा बात सारी बता दी कि महाराज, आप उदास के वास्ते हो? हाँ। अन आपरे घरे मैं म्हारे योग शक्ति हूँ देखूँ, आज हूँ 10वें महीने थारे घरे सोनरो हो जाई। हाँ। थारे घरे बालक जन्म लेई। अच्छा, बालक जन्म लेई, ओ है जको राजा ने आशीर्वाद दे दियो। अबे। पर आशीर्वाद देन राजा ने कहो, राजन, बालक तो जनमी, पण जण राजा पूछ्यो, महाराज, बालक म्हारे घरे जन्म लेई, उणने कहूँ होई? थे ओ पण क्यों लगायो, किंतु क्यों लगायो, परंतु क्यों लगायो? इणो कोई लारली बात तो बताओ। हाँ। जणो महात्मा कहो, लारली बात बताऊं तो बात आ है, लड़के रे एक है जको जिंदगी रे में बहुत बड़ो संकट है। अबे। पर वो संकट टल जाई, उणी जिंदगी बहुत बढ़िया अच्छी तरह हूँ जी वो, कोई जिंदगी में तकलीफ नी आवे, पर एक संकट है। जिण समय रे में वो ब्याव करने जाई नी, हाँ। उण दिन वो लड़को गायब हो जाई। गायब हो जाई, पछे वो लड़को ही पाछो आई रो, हैंग सब ठीक हो जाई, पण ब्याव करने जाई जण वो लड़को गायब हो जाई। गायब हो जाई। आ बात केवड़ी है महात्मा रे, अन थोने मैं जको गुप्त नी राखूं, पहला बात बता दूं, हगपण थे को तो तय करो, थे को तो हेजो राखो। तो होमलो पुरोहित जी कहो, इण बात में तो कईं कोनी, महात्मा कहो है, पछे हैंग महात्मा रे कहे अगर लड़को वो दूर जातो रही, गायब हो जाई, तो महात्मा रो बीजोड़ो कहणो भी हासो होई, वो लड़को पासो ही आ जाई। तो ही वो हगपण तय कर दियो। हाँ। अब हगपण तय परो कर पुरोहित जी है जको हावे रो नारियल जला, अन बे तो आपरे गया परा। अठीने ए पुरोहित जी हावे रो नारियल ले सीधा है जको राजा भद्रसेन दरबार में पूगा। अरे। अन आन राजा ने कहो, महाराज, मैं हावे रो नारियल ले नी जायो। एक महीनो बाद रे मो अपणे राजकुमार कमलसेन री जोन चढ़ाओ। अन ढोल नगारा गाजा बाजा सहनाई रे हाथे परणान बींद लेन घरे आओ। अरे। अब राजा रे मन रे मो वा चिंता लागोड़ी कई कि परणीजण ने लेन जाओ लड़के ने जणो लड़को गायब हो जाई। पर ध्यान राखो जणो दोरो ही गायब होई। ध्यान राखो पूरो। अरे। पर महात्मा रे कहणे हूँ लड़को मिलियो है, महात्मा कहो कि थारे घरे सोनरो होई, बन तो योग शक्ति हूँ ठा पड़े। वे कहे कि सोनरो हो जाई, नो अपणे घरे सोनरो वे गयो। अन अगर वो कहो है कि लड़को गायब होई तो पछे वो पहलो कहणो हासो होयो तो बीजोड़ो ही कहणो हासो होई। अन तीजोड़ो ही कहणो हासो होई। हासो होई, लड़को पासो भी आई। वाह भाई, अबे जको राजा आपरे ब्याव री तैयारियों करण ढूका। हाँ। अठीने जको महीनो पूरो होयो। अबे। अन महीनो पूरो होयो जणो बा बारात है जको हंबार बारात रवाना कर दी। ब्राह्मण देवता नाई जी ने बात हुणावे, नाई जी है जको हुंकारो दे। नाई जी देखे, करो म्हारे सवाल रो जवाब मिले, अजी तो है जको बात तो फैलोड़ी है जोरदार। अजी तो गत में ही कोई नी। पर देखो देवानी, अपणो सवाल तो ओ हो कि बा उणे में बींद कोनी, बींदणी एकली कीकर ही? एकली बींदणी ने बे कीकर धकले में धोखो करन परणीजण आया, बा बींदणी आई कीकर बींद बिना? अबे। वाह भाई, ब्राह्मण देवता नाई जी ने कहे, नाई जी थे बात हुणता रो। अठीने जको धाम धूम बा बारात रवाने करी है। अबे। और बारात रवाने करी है, पैदल जावता राजकुमार कने घोड़ो। हाँ। पहले ही रात है जको बीच में एक पड़ाव लियो, राजकुमार आप रड़ी रहे सुरक्षित। राजा देखियो राजकुमार कठे नी जाए, आपां छोड़ कठे जाए। हाँ। आधी रात रो समय हो, राजकुमार घोड़े माथे चढ़ आपरे जको कठे घूमने वास्ते गया। हाँ। अब घूमने वास्ते गया, उण टाइम रे मो एक आगे कोई नदी ही, नदी रे कने जको घोड़ो रोक्यो है, आप नदी रे मो अठे परभात री टाइम हो, इन कुल्ला दातण किया है। कुल्ला दातण कर साइड रे मो हेठा बैठा। हाँ। अब है जको साइड रे मो हेठा बैठा, उण समय रे मो राजकुमार सुबह सुबह ठाडी ठाडी हवा आई, राजकुमार बैठा थोड़ी जी मनोरंजन करे आपरो। अबे। उण टाइम एक हवा रो कोई बहुत ही बड़ो यूं झोंको आयो। राजकुमार ने चारों ओर कईं नी दीहे, अन थोड़ी देर जो राजकुमार उठूं गायब। गायब। अठीने दिन ऊगो, अबे जको पूरे खेमे रे मों हंभाळियो, पण राजकुमार तो उठे है ही नी। कणी कह्यो रे राजकुमार कठे गया, राजकुमार री जान लेन जावां, परणावण जावां, बींद गायब हो जावे जणो जान किणने थकी जावे उठे। अरे। अबे जको राजकुमार ने ढूंढने वास्ते पूरे जंगल रे मों वे राजा रा सैनिक फिरणा शुरू हो गया। अबे। अब देखो फिरतो, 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 छप्पो छप्पो छाण लियो, पण राजकुमार रो पतो कठे लागो को नहीं। नहीं। अबे फिरता फिरता उण नदी रे किनारे गया ने घोड़ो ऊभो देख्यो। अबे। राजा ओड़ दौड़ता गया, घोड़ो ऊभो, जरा टेढ़ी जोयन के राजकुमार रो मोळियो ही उठे पड़्यो। अबे। मोळियो पड़्यो, राजकुमार री तलवार पड़ी, राजकुमार रा पगरिया पड़्या, राजकुमार कठे गया? वो न मती वो नदी रे मों कूद गया, जके में कोई फर्क नी। ओटी ओटी घणी जोया, पण नदी होमूं तो पग पासा आवड़े रा, नदी होम गियोड़े रा पग कुआ नी। मन में विचार देखे रे, वो न मती वो, जड़े राजा ने बा बात याद आई महात्मा री, महात्मा कह्यो, बालक तो गायब होई। एन पसे वो पासो ही आई। आ जाई। अबे जको पुरोहित जी ने राजा कह्यो, पुरोहित जी, बालक तो गायब हो गयो, हमें जान लेन जावां कणी? अपण कने थे ओ मोळियो अन तलवार अन पगरिया। बीजो कईं अपण कने है कोनी। है कोनी। अबे जान लेन जावां, अपण भेळो बींद तो है कोनी, जान उठे अपण कुण बधाई? अन परणाई किने? उण टाइम में राजपुरोहित जी राजा ने कह्यो, महाराज, आ बात म्हारे केवड़ी है। थारे होश करणे रो काम है कोनी, बोने केवड़ो है, परणावणे आवां जणो बींद गायब हो जाई। वो केवड़ो है ना, आ शर्त पूरी हुई, वो पासो ही आई, पण एक बार उठे। एन वारो सिस्टम होता, कि आ बात आपे करो जणो तो मोळी बात होई, पण आपे इयो कुछ अलग बात कहन बोने जको मन रे में धीरप धराणो पड़ी, अबे। नेसो कराणो पड़ी। अब कईं बींद, कदी कदी बींद नी पूगता न तो तलवार लारे फेरो दे देता, परणा देता। अठीने जको राजा भद्रसेन बा आपरे लड़के कमलसेन री बारात ले, कमलसेन तो उठूं गायब हो गया। बारात ले सीधा है जको होमले राजा रे उठे जको नगरी में पुगाए। अबे। जोरदार बारात रो स्वागत होयो अन उठे जको आ बात फैल गई, बींद गायब, बींद है ही नी, बींद है ही नी। आ बात है जको हुई जणो पुरोहित जी बोला बोला जान होमले पुरोहित जी ने कह्यो रे, अपण बात तो पहला उड़ी। एन बींद है जको एक बार गायब हो गया है। पण जको आ बात तो कहणी कोनी, पण मैं आपने कहूँ कि हमें बींद तो पूगा है नी। वे कठी बारे गियोड़ा है, वो पूगीजे कोनी, मैं जको खोंडे लारे फेरा देरावणा चाऊँ। हाँ। राजपुरोहित जी कह्यो, कईं कोनी, दे दे, खोंडे लारे फेरा क्यों को दो? दे दे, इमट देता आया है। उठे जको राजा ने बात करी, पुरोहित जी रे माथे हैंग ढालोड़ो। पुरोहित जी है जको खोंडे लारे फेरा दे दिया। अबे खोंडे लारे फेरा दे दिया, खोंडे रे माथे मोळियो परो राख। हाँ। एन खोंडे लारे जको छेड़ा बंधे। हाँ। छेड़ा बोन आगे आगे तलवार घुमाई है। लारे लारे राजकुमारी चंद्रमुखी रो है जको फेरा दे दिया। अब राजकुमारी चंद्रमुखी रो ब्याव कमलसेन रे हाथे होणो, पण कमलसेन रे खोंडे रे हाथे होयो। अब है जको चंद्रमुखी ने ठा पड़्यो, म्हारे पति देव तो अठे आया है नी। अरे। पण वे पूगा कोनी, घरे जाऊं जड़े वे जरूर पूग जाई, क्योंकि हमें नी पूगा तो कहूँ, घरे जाऊं जड़े पूग जाई। अब आ धाम धूम धन दायजो देन, जेका भी जको हाथी घोड़ा पालकी और रथ जो भी चीज, धन दौलत, हीरा पन्ना माणक मोती लालो जवरा जो भी देणा हा नी, वे सब दे द्रव जौन है जको रवाने कर दी। अब आ जौन रवाने करी, बेवतो, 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 बेवतो सीधा है जको आपरे नगरी में पूगा। अरे। ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, थारे सवाल रो जवाब थाने मिल गयो वेला। वा लड़की, लड़की रो पति है जको वो गायब हो गयो। एन उण लड़की राजकुमार कमलसेन रे खोंडे रे लारे फेरा खान बा है जको आपरे नगरी में जावती। नाई जी है जको माथो ठणकियो। अबे। इण बात रे मो तो कईं मने आनंद आयो ही नी। अरे नाई जी, आनंद क्यों नी आयो? कि बात तो बिल्कुल अधूरी। आ तो अधूरी बात ही हुई। अरे जौन तो राजकुमार कमलसेन री साड़ी बिना बींद बा जौन पासी आई, बींदणी तो मोन बींदणी। तो बा बींदणी किणने थकी, उठे कीकर रही बा? और इण शंका रो समाधान करता वो जणो तो बात है, नी तो नी हमें थोड़ी बात ने मैं लारे होकर दीजी को। ब्राह्मण देवता कह्यो, नाई जी, थारे शंका रो समाधान करणो है? हाँ। जरूर करो। आगे तो हुणता रो बात, थारो समाधान करो। बा बारात जो नगरी रे मो बड़ी नी, उण बींदणी ने बधाई हैंग रड़ी रेट कियो। अरे। पर है जको अंत समय रे मो उण राजकुमारी चंद्रमुखी तक आ बात पूगी, कमल सेन बरात साड़ी रवाने करी जणो तो कमल सेन हाथे हा राजकुमार। बीस मार्ग में ले घोड़ो तो गायब होया, घोड़ो तो पासो मिलियो, पण नदी रे किनारे गायब होया। उणे बाद रे में मिलिया ही नहीं। बात तो आ है। अब वा राजकुमारी चंद्रमुखी आपरे जको सुसरे जी यानी राजा भद्रसेन रे तके हाथ जोड़ के, महाराज, मैं मारे पति की खोज रे मो रवाने हूँ, क्योंकि मारे पति अटे नहीं है, तो मैं अटे कांई करूँ? इण वास्ते मारे पति ने मैं खोज ने पासा लाऊं, जिण दिन मैं पासी आऊं, नहीं जड़े मैं अटे पासी आऊं को नहीं। चाहे कुछ भी हो जाए। अब है जको बा मर्दानी भेष धारण किया है। अरे। हाथ रे में खोंडो ले लियो, अरे। शेरवानी पहर दी, घोड़ो ले लियो, एन ले परान वा राजकुमारी चंद्रमुखी उठूं रवाने होगी। अब वा राजकुमारी चंद्रमुखी रवाने हुई, बेवतो, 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 बेवतो। आगे जको बहुत विकट वनी, बरबांटिया जैड़ो घाट, एन आगे जको शेर, सीतरा, स्याल कूके, एड़ी है जको सपन बावनी झाड़ी रे मो बा चंद्रमुखी घोड़े रे माथे चढ़न पूगी। जावतो, जावतो, जावतो एक महात्मा रो आगे बहुत बड़ो आश्रम, और वे ही महात्मा हा जो एक समय राजा ने वरदान दियो कि महाराज, आपरी चिंता दूर हो जाई ने आपरे पुत्र जरूर जन्म लेई। पर वो पुत्र जिण समय वो परणीज ने जाई उण टाइम गायब होय जाई। आ बात महात्मा रे कियोड़ी, उणी महात्मा रे आश्रम में वा लड़की चंद्रमुखी पूगी राजकुमारी। अरे। अब चंद्रमुखी जार महात्मा ने प्रणाम किया है। और महात्मा कहो, बेटी, निराश क्यों लागे, कांई हुयो? अरे। कहो, मारे पति देव गायब गया। हाँ। कि आ बात तो मैं 20 वर पहला ही थारे सुसरे जी ने राजा भद्रसेन ने करोड़ी मारे बात। हाँ। कि बात तो हासी है थोरे करोड़ी आपरे, पर जो मैं मारे पति की खोज में निकली हूँ, मैं लेवण ने जाणी चाहूँ। हाँ। पति बिना मैं उठे कांई करूँ, पति बिना कैसी तिरिया री शोभा केड़ो, यानी पति रे बिना तिरिया री कोई शोभा नहीं होया करे। अरे। यानी वा गुरु बिना व्यक्ति, मतलब जिण स्त्री रे पति नी वे नी, तो वा स्त्री कहूँ वे विधवा वे। जिण मिनख रे गुरु नी वे, तो वो मिनख विधवा स्त्री समान होया करे। और जकी स्त्री रे घराधणी कने वे, उणे होळे हिणगार पूरा वे, ज्यों ही जिण मिनख रे गुरु कियोड़ा वे, उणे वास्ते होळे हिणगार पूरा है। अरे। अब कहो, एक गुरु महाराज मने मार्ग बताओ, एन मारे पति री खोज में मैं निकलूं, हाँ। और मारे पति ने मैं घरे लावणा चाहूँ। उण टाइम में जो कहो, बेटी, मारो आशीर्वाद थारे हाथे है और थू थारे पति ने बिल्कुल ला सके। हाँ। अठूं दक्षिण दिशा रे मो आप है जको बुआ जाओ, 20 मील माथे एक सरोवर है। उणे जको सरोवर रे मो आप है जको छलांग लगा दीजो। सरोवर रे मो छलांग लगाओ जणो उण सरोवर रे तळिये जाओ जणो एक परियां रा महल है। परियां रा महल है, उणे मो एक सोहनी परी रेवे। एन सोहनी परी रे महल रे मो थे जाजो परा। सोहनी परी रे महल में जाओ जणो बा जको सोहनी परी आपने कारण पूछी आणे जणो थे कह दीजो कि मारे पति आपरे कब्जे रे मो है। एन उणे जको मारे पति ने मैं लेवण आई हूँ। जणो आपरे पति रे उणियारे रा, एक ही उणियारे रा, वा कितना ही आदमी थोरा में खड़ा कर सके। अरे। तो थोरे पति री पहचाण एक ही एक कोढ़ी व्यक्ति वे, जिणे शरीर माथे कोढ़ निकलोड़ी है नी। हाँ। कह दीजो ओ मारो है जको पति है। जणो वा सोहनी परी आपरे पति ने लौटा दी। एन आपरे जको पति रे हाथे थोरे पासा आराम आ सको, पछे थोरे पति देव कठे नी जावे। तो महात्मा ने प्रणाम करन कहो, महात्मा, आपरो आशीर्वाद मारे हाथे रे, एन मैं जको मारे पति री खोज रे मो निकल जाऊं, एन मारे पति ने खोजन पछे मैं घरे आऊं, पहला मैं घरे आऊं को नहीं। नहीं। अब वा चंद्रमुखी, उठूं है जको राजकुमारी चंद्रमुखी रवाना हुआ है। अरे। बेवतो, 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 10 मील तक तो वे पूग गया। 10 मील तक पूगा अन वो राजकुमारी चंद्रमुखी रो घोड़ो है जको कांई हो गयो। अरे। अब घोड़े हूँ बेईजे कोनी, एन जणो उण राजकुमारी कहूँ कीनो, घोड़े ने साइड में छोड़ दियो। अरे। आप एक वड़ रे नीचे जान आराम करन हूता है। अड़ने जको जलमलती वेळा है, दिन री बदौनी टाइम ही। उण वड़ले रे माथे गुरड़ पंखी रो माळो। उणे मो गुरड़ पंखी रा बचिया। अरे। एन अड़ने एक सांप है जको, उणे जको वड़ले रे दोळी ओंटा देतो, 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 तो उण झाड़के रे माथे सड़े। अरे। वड़ले रे माथे सड़े। एन उण हाप ने सड़तो देखन बे गुरड़ पंखी रा जका बचिया जका एके हाप है रोवण ढूका, कूकण ढूका। अरे। राजकुमारी चंद्रमुखी ने ठा पड़ियो रे, ओ सांप ऊपर जावे न छोटे छोटे बच्चों ने खा जाए। अरे। अब चंद्रमुखी कने वो आप जाणो तलवार तो हीज, तलवार घुमाई जको सांप रा दो टुकड़ा कर दिया। सांप ने मारिया तो बच्चों रा प्राण उबार लिया। अब उण बच्चों रा प्राण उबारिया, अब वो जो सांप ने मारियो जो खून उछलियो, चंद्रमुखी रे शरीर माथे खून रा सोटा लाग गया, खड़ग है जो खून में हो गयो। उण टाइम में गुरड़ पंखी बा नर और मादा दो ही पक्षी उड़ता उड़ता उठे आया। सुरे रे माथे खून देखियो, उण चंद्रमुखी रे शरीर माथे खून देखियो, पुरुष रो भेष कियोड़ो। खून देखियो उण टाइम रे मो वे जको गुरड़ पंखियों दोनों उण चंद्रमुखी रे माथे हमलो कर दियो। चंद्रमुखी रे माथे हमलो कियो, उण समय रे मो बे गुरड़ पंखी रा बच्चा जको ऊपर कूदिया, उण जापरा उण चंद्रमुखी रे खंवर माथे बैठ गया। आपरा माँ बाप जको ने कह्यो, पहला मोने मारो ने पछे अणे जको स्त्री ने मारो। और पुरुष रो भेष कियोड़ा एक स्त्री है, पर बहुत बड़ी सत्यवादी स्त्री है। अगर आज आ स्त्री नी होती, तो आज म्हारा प्राण नहीं होता। नहीं बचता, क्योंकि मने वो सांप मार देतो, अन सांप ने मारे जणो खोंडे रे रंग माथे खून रो रंग है, बाकी मने नहीं मारिया। वे गुरड़ पक्षी आ दोनों नर और मादा वेरे जको आ चीज देख बहुत बड़ा पछताया, कह रे जको मैं हमलो कर दियो, व्यर्था हमलो कियो, गलती तो म्हारी है, हाँ। क्योंकि आप तो म्हारे बच्चों रा प्राण बचाया। अब वे गुरड़ पंखी दो ही कहवण ढूका, म्हारो कोई भी काम पड़े नी, तो जो कोई भी काम मने बणा दो, म्हारे लायक जो मैं थोरे हाथे हूँ। अरे। जणो उण कह्यो, थोरो काम बीजो तो कईं कोनी, 10 मील तो मैं आई री, 10 मील और जाणो आगे है, जो एक मोटो सरोवर है, सरोवर में सोनी परी रो महल है। अरे। उण महल में मैं जावणी चाहूँ, उठे म्हारा जको पति देव है, उठे तक मने छोड़ने री हिम्मत करो तो है बात, नहीं तो पछे कोई बात है कोनी। मैं म्हारे मते हो जाऊँ। जणो वे गुरड़ पंखी दोनों बोलिया, बिल्कुल ओ काम मैं आपरो कर लेऊँ। एन ठेठ सोवनी परी रे महल तक थाने मैं पुगाय देऊँ। अबे जो गुरड़ पंखी रू दो नीचे उतरी आए, चंद्रमुखी आपरो घोड़ो उठे बांध दियो, एन घोड़ो उठे परो बांध, वे दोनों पक्षी और एक गुरड़ पंखू नर हो जके रे माथे वा चंद्रमुखी बैठी है, एन वो पक्षी उठूं उड़ गयो। लारे लारे मादा पक्षी भेळा भेळा गया परा। सीधा उणे जको सरोवर माथे जान उतरिया। कहे उणे सरोवर रे मो सोवनी परी रो महल है, परियों ने बारे आवती मैं देखूं, बाकी मने इण बात रो पतो है कोनी। अच्छा, इण मो है तो उणे ठा ई हो, महात्मा रो केवड़ो के इण पाणी रे मो है जो सोवनी परी रो महल है। गुरड़ पंखियों ने कह्यो, थे बारे ऊबा रो, मैं जको म्हारे पति ने लेन आऊं। उण है जो और जो पाणी रे मो छलांग लगाई, छलांग लगाती नीचे गई, जको सीधो रस्तो आयो, रस्ते रस्ते बुई गई, जको आगे सोवनी परी रो महल मिल गयो। सोवनी परी रा महल रे मो जान खड़ी है, सोवनी परी होमे आन कई परियों ही उठे तो। आन कहे, हे स्त्री, आप कुण हो और अठे क्यों आई? जणो हाजर होन कह्यो, हे परी, मैं आपरे कने म्हारे पति ने लेवण वास्ते आई। हाँ। थारे पति कुण है? म्हारे पति राजकुमार कमल सेन है, जका म्हारा पति है, आपरे जको अठे है। अरे। जणो उण सोवनी परी देखे रो कितो बड़ो उण स्त्री रो साहस है, आ पतिव्रता नारी है, जद आपरे पति ने लेवण आई, बाकी ब्याह भी कुण करे? बिना आदमी तो कुण रवाने थोड़ा ही वे। है ना, आ तो बिना आदमी ससुराल गई ना परा आपरे पति ने लेवण वास्ते आई है। अरे। बहुत बड़ी साहसी स्त्री है, पण एक परीक्षा लो, परीक्षा में पास हुई तो इणे पति ने बहीर कर दे इणे हाथे, नी तो है जको इणे पति ने आपे हाथे बहीर करो। अरे। और सोवनी परी है जको कमल सेन ने उणियारा रा फूटरा वींद बणोड़ा, इण वास्ते वा परी है जको लेन गई, परी ने ठा हो कि मैं जको इणे हाथे ब्याह कर दे। पर आ तो 6 महीना होण दिया कोनी, लार लारी है जको कमल सेन री पत्नी चंद्रमुखी पूग गई। अब चंद्रमुखी वा खड़ी है, अण राजकुमार कमल सेन रे उणियारे लेण वाईज आप जाणो हात पुरुष खड़ा। एक ही उणियारो, जिणे मो एक पुरुष है जको मोळो, उण शरीर माथे कोढ उपड़ी। अरे। बाकी है गोरा गटंग है जको एकदम रेडी दूध वे जड़ा। अब उण सोवनी परी कह्यो, इण हातों रे मूं थारो पति कियो है, उण टाळ दे। अबे। एक थारो पति है, उण पति ने टाळ दे, एन अगर थे सही सलामत सही आदमी रे हाथ लगायो, तो वो आपरो पति हुयो तो मैं बहीर कर देऊं, और गलत व्यक्ति रे हाथ लगायो, तो थारो पति थारे हाथे आज हाले नी तो काल हाले। काल हाले। सोवनी परी ने आ बात करी, सोवनी परी ने महाराज री बात याद आई। महाराज कह्यो, कोढी है जिणे शरीर माथे कोढ निकलोड़ी वे नी, उण व्यक्ति रे हाथ जो वो तो आपरो पति है। अणे जको हाथों रे माथे नजर घुमाई है, घुमावतो, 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 बराबर बीच में एक आदमी खड़ो जिणे शरीर में कोढ निकलोड़ी। एन राजकुमारी चंद्रमुखी हाथ देन कह्यो, ए सोवनी परी, ए जको म्हारे भरतार है, पीऊ है, म्हारे लिए तो ए परमात्मा है। अरे। मैं औंरी अर्धांगिनी हूँ। औंरे खोंडे लारे मैं फेरो खायो। उण टाइम रे मो वे सही पुरुष है जको तो गायब हो गया, क्योंकि बा तो माया ही। और उणे जको राजकुमार कमल सेन ने पहला हा जेड़ा अर जेड़ा एकदम फूटरा बणा दिया। सोहनी परी धन्यवाद दिया, वा रे पतिव्रता नारी, धन्य है थारे पतिव्रत धर्म ने, और थारे पति ने छुड़ावण वास्ते थूं आई, और आज थारो पतिव्रत धर्म जीतो है, इण वास्ते थारे पति ने थारे हाथे पीर करूं। अरे। सोहनी परी उणे जको राजकुमार कमल सेन ने उठूं फ्री कर दिया। अरे। अन राजकुमार कमल सेन और चंद्रमुखी दोनों पाणी रे मूं बारे आया है। अरे। जड़े जको गुरड़ पंखू नर और मादा दोनों बारे बैठा। अन राजकुमारी चंद्रमुखी आपरे पतिदेव ने कहे, हे पतिदेव, ए पक्षी राज है, ए जको बहुत बड़ी म्हारी सहायता करी, बाकी घोड़ो अठे पूगो कोनी, घोड़ो खायो गयो। हमें ओरे पीठ माथे बैठो जको आप घोड़े कने हालां, पछे घोड़े ने लेन महात्मा कने जावां, पछे आपणी नगरी में भी जावां। अरे। अड़नू है जको बे दोनों गुरड़ पक्षियों रे जको माथे बैठा है। वे पक्षी दोनों उड़िया जको दे ठेठ आपरे जको माळो रे कने। उठे गया ने वो घोड़ो आगती पागती सरे आउदो होड़ो घोड़ो। अरे। अन वोने गुरड़ पक्षियों ने दोनों ने धन्यवाद देन आपरे घोड़े रे माथे सवार होया। हाँ। अब ले घोड़ो ने सीधा महात्मा कने गया, जान महात्मा रा पग पकड़्या, कह्यो, महात्मा, आपरे आशीर्वाद हूँ म्हारे पति रो जन्म होयो, अन आपरे आशीर्वाद हूँ ओ म्हारे पति रो दूसरो जन्म होयो। क्योंकि म्हारे पति देव ने बा सोहनी परी तो लेन गई, पर आप मने बात बताई और मैं आपरो कहणो कियो, आपरे कहे अनुसार मैं जको म्हारे पति ने पासा प्राप्त कर लिया। अरे। और महात्मा आशीर्वाद दे दियो, जाओ जुग जुग जियो, अन थे थोरे जको थोरे नगरियों में जाओ रा। अड़ने जको रानी चंद्रमुखी और राजकुमार कमल सेन दोनों जणा भानगढ़ रे हमें पूगा, रवाना होया है। सीधा है जको आपरी नगरी में पूग गया। अन अड़ने जको नौकरां ने कहे, जाओ राजा भद्रसेन ने समाचार देजो, आपरे पुत्र और पुत्रवधू दोनों पूग गया है। राजा भद्रसेन तक समाचार गया। राजा भद्रसेन बहुत बड़ा राजी हुआ, पुरोजी राजी हुआ। अन धाम धूम ढोल नगारा शहनाई बजान बींद ने बींदणी ने बधान घरे है जको मोय ले लिया। अरे। अड़ने हमासार चंद्रमुखी रे पीरिया तक ही पूगा, वे ही बहुत बड़ा राजी हुआ। अब है जको राजा भद्रसेन जको रे माथे जको पहाड़ टूट गयो, इतो बड़ो दुख होयो वोने। पर है जको ऐसी घर में पतिव्रता नारी आई, हाँ। और पुत्रवधू, उणे जको आपरे पति ने पासा लाया। हाँ। अन इण खुशी रे बाबत रे मो एक बहुत बड़ो आयोजन राख्यो। अन आयोजन राखन राजा भद्रसेन आपरो राजमुकुट हो जको कमल सेन रे माथे रे पहराय दियो। अरे। अन अठे जको ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, इण नगरी रे मो अब राजा कमल सेन राजपाट चलावे। अन पूरी प्रजा जको सुखी है, कोई दुखी नहीं है, और खाया पिया राज किया। थे कह्यो कि म्हारी जिज्ञासा शांत नहीं हुई, जणो नाई जी ने ब्राह्मण देवता कह्यो, मैं आ बात पूरी हुणाई है। अन अब है जको आप हो जाओ, काले सोम रा थाने भळे कोई नवी बात हुणावां, परमे है जको आपणे गांव रे मो पे पूग जाओ। अब है जको नाई जी और ब्राह्मण देवता आप हो गया, सुबह उठ न आगे जको दूसरे गांव में रवाना होया है। अन कई तो है जको पड़ाव लियो, कई बात हुणावे। आज की बात आपे भाग नंबर 38 में करोला, 7वें पड़ाव में। जद तक आपणे सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी।